ज्यादा नहीं देवा, ज्यादा कंझट मत करावे मेरा। त तही नहीं गिरते, तही जाकर बाजार दगौरी रेंगत चुरकी ले दस तोर बर, चल 150 के आबे जाबे। रातों के किलो होही धान? का होही, 35 किलो होही, 30-35 किलो का। त कतका को है, का है? 600-700 को होही, 1700 के भाव में 18, हम त 1700 लिही, त कतेकन होही? 500 नहीं हो? 500-600 को होही। 500, 600। त? त चला संगवारी हो, हम जात हन अपन गाड़ी में दवाई छिंचे ला। त एती दवाई रखे हव मैं कतका दिन के, आज छिंचहव अइसे कि कहत हवय। त एदे सब सामान मन ल धरे पड़े हव। कतका कतका कन बाचे हवय दवाई मन ह, के दिन हो गे, एदे सुखाए माड़े हे। एदे स्प्रेयर, तीन चार स्प्रेयर होना चाहिए अइसे। त एमा हे डब्बा नहीं खुसरत, एदे नया दवाई लाए हव बालाजी कृषि फार्म से, एदे। त चलो निकलथन, दवाई ववाई छितथन आज। एहे मंगाए रिस तेला गा, ओ लट्टू बाहर म बरा, एहे का कहिथे तेन? हाँ। कइसे भुलवा दे? कुकुर ला बेचारा खाए नहीं पावत हो। अंधियार म कोन मेर देबे? अच्छा। कुई कुई करथे, वो दतकी कर दे दे, अपन पेट ला मुटका मार के तब हो। त ठीक हे, त ये मत देबे खाए ला, वो कुकुर से दे दे। हाँ, दे दे, कुकुर ला दे दे। हाँ, बंद कर दे। तोला का देखा खा जाथे, कुकुर भी ले खा देथे ता। कुकुर बर तो रांधे हे। कुकुर बर रहे ना, जान दतका का डाल के रांधे हे। ए टट्टी गे रही त एक कुदारी एकर ससुराल में ना, तो कुकुर के देखे जंग। एकर ससुराल मतलब तोर मइके में, अइसे गोठियाबे त हमन ला अच्छा लगही, दर्शकों मन ला अच्छा लगही। तो जय जोहार संगवारी हो, मन नवा ब्लॉग म। त आज के ब्लॉग म सबसे खास बात ए हे कि एकर मइके के बात चलत हे, तेमे एक झन कुकुर रिसे, मतलब बहुत पुराना। धरे धरे, डब्बा धरे धरे, बाही डहर गे, तरिया डहर गे। कुकुर ल देख। ते दिन डराथे कुकुर ल। सांप ल नहीं डरावे, लेकिन कुकुर ल डराथे। सांप ल नहीं डराए, का के लील दे कही, अउ वो जग ये कैसे रस्सी ल डरा के त लपेट दे गोला के। कहते, अरे, दिक्की गन दे दे, बेचारा ला। हाँ, ककरो भी भोजन पानी बंधे हे। हाँ। दे देना चाहिए, है ना? फ्री के चाउर। तो रोटी बना के नहीं देते? सब तो गरुआ मन ला खवाथे, तुमन तो एको दिन नहीं खवाया। ए पार घुसरे रही, तो दिन फिटफिटिया ता भात ला धर के ए पार आ गयो, पार कुछ मोरे तीर में है, बेंगवा। हाँ। त कैसे करा? ओकरे ऊपर कूद दे। अरे ऐसे बात है गा, मैं बतात हँव, अब कोई भी सांप है, हालांकि डरा चाहे मत डरा, लेकिन सांप सांप होथे, चाबे चाहे मत चाबे, मन म सांप के प्रति अलग डर रहिथे, जान रहे गा। कुछ भी चाबे वाला चीज। कुछ भी चाबे वाला चीज रहे। त अब ये झोला लेती झल्लाती तब फिर कति लेगत हत्ते हैं। ये कांच के लगे रहते झोला, कांच के रखे रहे। कामे आही रे झोला हा। जैसे लाइट कम है, जीरो है का आज? नहीं है। त तैं ओती गोठियान, हमर मन करे का गोठियावत हस? फोन आए तेती बिल बढ़ात हस मोबाइल के। मोबाइल में बिल पटा दे। पहली और कैसे कतका है? 31,000 आए है एक ठा बिल में, बिजली बिल। अच्छा। और एक ठा में कतका है अम्मा? और एक ठा नौ। अब दूसर ल कहिथे, "ए मेर कार झर्रात हे, थोड़ा ओती जाके झर्राते तैं ह।" आई दुआरी में झर्रा देच ने सब पिसान ला। आए? अच्छा। मैं नहीं बोले, मैं बोले मझनिया करना ही, तो कम से कम एक आध दिन टमाटर उमाटर के चटनी उटनी में खाबो, ऐसे के सोचे होगा। त चीला रोटी अच्छा लगथे ना। तो बाबा मन ला पानी दे करना। हम तो नदिया नहीं जातन, कतका दिन हो गए, कैसे जब लो हे हो हे, का हे हो कि किहिस तब ला। उही दिन मैं नहा का रहे हो, बाल कटवा का आए था, ओकर एक दिन पहली। त कल बाद झूली से, तैं त गे रहे एक दिन नहाए ल नदिया। कोन ह? देखे ल गे रहे पूरा। हाँ। वो हमर खेत ह बुड़े धुन नहीं गे। डूब गे रहिस हे? हाँ, डूब गे रहिस। अच्छा। काला खाबो, अब खेत ह बूड़ गे हे त पानी में। ए, त सरकार ह बिच्चो चाउर देवत किस, तेला खाबे भाई, ओला का खाबे? सरकार है। मोदी नहीं देते, ये देते। साय साय।